गणेश जी के इस महामंत्र पाठ ध्वनि को अपने जीवन में एक बार सुनकर छोड़ दें। आपका पुत्र कभी जोरू का गुलाम नहीं बनेगा। शायद ये बातें कुछ लोगों को कड़वी लगेगी भक्तों, लेकिन इस कड़वी बातों को समझकर जो व्यक्ति अपने जीवन में इन बातों को लागू करेंगे, उनके जीवन में हमेशा खुशियों की बारिश करने का जिम्मा भगवान गणेश जी के हाथ में रहेगा भक्तों। शास्त्रों के अनुसार जिस घर में रहने वाले बुजुर्ग खुश रहते हैं, उस घर में खुशी का माहौल बना रहता है। लेकिन जिस घर में बुजुर्गों को कष्ट झेलना पड़ता है, उस घर में भगवान गणेश और माता लक्ष्मी का प्रवेश वर्जित हो जाता है भक्तों। आज का ये मंत्र वैसे पुत्रों को सद्बुद्धि प्रदान करेगी जो पुत्र अपने माता पिता को कष्ट देने का कार्य करते हैं, जो पुत्र दुष्ट विचार वाली पत्नी का गुलाम बनकर यानी नौकर बनकर बिना सोचे समझे अच्छाई और बुराई की बिना परख किए बगैर उस देवतुल्य माता पिता को कष्ट पहुंचाने का जघन्य अपराध करते हैं, जो अपना सारा जीवन उस पौधे को पेड़ बनाने में गुजार दिया, जो पौधा पेड़ बनते ही पतझड़ होकर छाया देना छोड़ दिया। मैं ये नहीं कह रहा हूं कि सभी लोग अपने माता पिता या सास ससुर को प्रताड़ित करते हैं। समाज में कुछ ही लोग ऐसे हैं जो अपने माता पिता और पत्नी को खुश रखने में असमर्थ हैं। लेकिन ये बात पूर्ण रूप से सत्य एवं सही है कि ईश्वर का आशीर्वाद उन्हीं को प्राप्त होता है जो अपने पालनहार को देवतुल्य मानते हैं। अगर आप भी अपने पुत्र को सद्बुद्धि प्राप्त होने की कामना करते हैं, आपका संतान चाहे जिस उम्र का हो, भक्तों सभी उम्र के पुत्रों को भगवान गणेश जी सद्बुद्धि प्रदान करेंगे। चाहे संतान माता के गर्भ में ही क्यों न हो, उसे भी सद्बुद्धि प्राप्त होगा, क्योंकि ये भगवान गणेश जी का बहुत ही पावरफुल मंत्र है भक्तों। मान्यता है कि जो भी भक्त सच्ची श्रद्धा भाव से गणेश जी के इस प्रभावशाली मंत्र का जाप करते हैं या उच्चारण पाठ ध्वनि को श्रवण करते हैं, उनके पुत्रों को सद्बुद्धि और धन संपत्ति प्राप्त होना तय होता है भक्तों। लेकिन एक बात का ध्यान रखें, नियम अनुसार रोज एक माला का जाप करें या मंत्र संख्या पर अपना ध्यान केंद्रित करते हुए भगवान गणेश जी का ध्यान करते हुए पुत्र को सद्बुद्धि और अपनी सभी मनोकामनाओं को पूर्ति करने की विनती भगवान गणेश जी से करते हुए मंत्र उच्चारण पाठ ध्वनि को पूरा 108 बार जरूर सुने। गणेश जी आपके पुत्रों को सद्बुद्धि और प्रगति पथ पर चलने का ज्ञान अतिशीघ्र प्रदान करेंगे भक्तों। एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः। प्रपन्नजनपालाय प्रणताति विनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु। भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः। प्रपन्नजनपालाय प्रणताति विनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु। भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः। प्रपन्नजनपालाय प्रणताति विनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु। भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः। प्रपन्नजनपालाय प्रणताति विनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु। भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणनायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मत्कुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतातिविनाशिने शरणं भव देवेश सन्ततिषु दृढां कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने शरणं भव देवेश सन्तति सुदृढं कुरु भविष्यन्ति च ये पुत्रा मतकुले गणायक एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। अगर आप इस वीडियो से संतुष्ट हैं और आपको ये वीडियो लाभप्रद लगा हो तो वीडियो को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी जरूर बजा दें भक्तों, ताकि आपके जीवन को सुखमय बनाने वाली नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। धैर्य रखें और सही कर्म करते हुए भगवान गणेश जी पर भरोसा रखें। आपकी और आपके पुत्रों की सभी मनोकामनाओं की पूर्ति अतिशीघ्र होगी भक्तों।